यदि आप भी चाहते हैं MRS म्यूजिक की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। महिमा डीजे बस चौक पाली हरदम तोहर ख्याल बा, मिले न कतहु जाइए गोरी, हमर बुरा हाल बा, हमर बुरा हाल बा। तोहर सूरतिया देखी के गोरी, हरदम तोहर ख्याल बा, मिले न कतहु जाइए गोरी, दिल भइल बेकरार बा। कैसे महिमा डीजे बस चौक पाली पहिला नजर में प्यार भइला बा, तोहरे कुर्बान बा, किसान के तू दुल्हन बनाबू, वादा है हमार बा, वादा है हमार। पहिली नजर में प्यार भइला बा, तोहरे कुर्बान बा, किसान के तू दुल्हन बनाबू, वादा है हमार बा। मुन्ना के महिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बसैठ।